नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़ौज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। आज हम जिस टॉपिक पर बात कर रहे हैं वो टॉपिक है क़यामत की छोटी निशानियाँ। क़यामत की छोटी छोटी निशानियों के मुतल्लिक हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु का बयान है कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जब हुकाम मुल्क की ज़मीन के महसूल को अपनी ज़ाती दौलत बना लें, यानी उसे अहकाम शरिया के मुताबिक खर्च ना करें, लोग ज़कात तावान के तौर पर अदा करें, लोग अमानत को माले गनीमत की तरह अपने ऊपर हलाल समझने लगें, शोहर अपनी बीवी की हर नाजायज़ बात मानने लगें और वालिदैन की नाफरमानी करें और बुरे लोगों से दोस्ती कर लें। इल्म दीन जो है वो हसूल दुनिया की गर्ज से सीखा जाए। हर कौम में ऐसे लोग सरदार बन जाएं जो उनमें सबसे ज़्यादा कमीने, बद अखलाक और लालची हों। उसके अलावा इंतज़ामात जो हैं वह नालायक लोगों के सपुर्द कर दिए जाएं। खुदा के नाफरमानों की इज़्ज़त सिर्फ उनके खौफ की वजह से की जाए। शराब पीना आम हो जाए। नाच गाने और लहव व लुआब के आलात जो हैं वो आम हो जाएं। ज़नाकारी की कसरत हो। उम्मत के पिछले लोग पहलों पर लानत करने लगें। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि ए अली, जब ये काम शुरू हो जाएं तो उस वक़्त सुरख आंधियों और अजाब की दूसरी निशानियों का इंतज़ार करो। अजाब इलाही जैसे ज़मीन का धंसना, आसमान से पत्थरों की बारिश, शक्लों की तब्दीली, इसके अलावा और निशानियाँ इस तरह पै दर पै ज़ाहिर होने लगेंगी जैसे तस्बीह की डोरी टूट जाती है तो उसके दाने यके बाद दीगरे गिरने लगते हैं। तिरमिज़ी ने इसको रवायत किया है। आज अगर हम देखें तो क्या महसूल अराज़ी का दुरुस्त इस्तेमाल हो रहा है? क्या अमानत में हियानत नहीं? क्या माँ बाप को नज़रअंदाज करके बीवी की नाज़बरदारियाँ नहीं? क्या कौंसलर और नाज़र बनने का मयार शराफत है? क्या नालायकों के सपुर्द महकमा अपनी कारकर्दगी में हिसारा नहीं दिखा रहा? क्या स्टोरों तक शराब की बोतलें नहीं पहुंच गईं? कौन सा घर, दुकान या हैमा है जिसमें तस्वीरें, टीवी या वीसीआर नहीं है? और क्या नाम नहाद मुसलमान पहले लोगों यानी सहाबा और आइमा दीन को बुरा भला नहीं कह रहे? इसके अलावा दीगर हदीस में भी जो मनकूल अलामात हैं उनमें यह है कि क़यामत के करीब लोंडियों की औलाद ज़्यादा होगी, यानी शरीफ औरतें ज़्यादा बच्चे पैदा करना बुरा समझेंगी। इल्म जो है वो दीन से हाली और नई नई दौलत के मालिक लोग हुकूमत करने लगेंगे। अगलामबाजी और चिपीबाजी आम हो जाएगी। मस्जिदों में खेल कूद होगा। मिलते वक्त सलाम के सुन्नत अमल की जगह गाली गलोच होगा। शरीयत के अलूम जो हैं उनका हसूल और शाद कम होगा। झूठ को एक फ़न की हैसियत हासिल होगी और दिलों से अमानत और दयानत उठ जाएगी। इसी तरह फासिक लोग जो हैं अपने गुनाहों पर पर्दापोशी करने के लिए और लोगों को बहकाने के लिए इल्म हासिल करेंगे। शर्म हया जाती रहेगी, यानी बेपर्दगी का सैलाब जो है वो उमड़ आएगा। और आजकल इसी तरह हो रहा है। चारों तरफ से कुफार जो है मुसलमानों पर टूट पड़ेंगे। एक हदीस से रवायत है कि हज़रत सुबान रज़ी अल्लाह ताला अन्हु से रवायत है कि पैगम्बर खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, एक ज़माना आएगा जिसमें कुफार एक दूसरे को ममालिक इस्लामिया पर काबज़ होने के लिए इस तरह मदऊ करेंगे जैसे कि दस्तरखान पर खाने के लिए एक दूसरे को बुलाते हैं। किसी ने अर्ज़ किया, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, क्या हमारी तादाद उस वक़्त कम होगी? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, नहीं, बल्कि तुम उस वक़्त कसरत से होगे, लेकिन बिल्कुल बेबुनियाद जैसे बहाव के सामने हल्के फुल्के जो तिनके होते हैं। तुम्हारा रोब दुश्मनों के दिलों से निकल जाएगा और तुम्हारे दिलों में सुस्ती पड़ जाएगी। अब सहाबा रज़ी अल्लाह ताला अन्हा ने पूछा कि हजूर, ये सुस्ती क्या चीज़ है? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, तुम दुनिया को दोस्त रखोगे और मरने से डरोगे। इस हदीस को अबू दाऊद, इमाम अहमद और बिहक्की रहमतुल्लाह अलैह ने दलाइल नबूवत में रवायत किया है। जुल्म इतना बढ़ जाएगा कि पनाह लेनी मुश्किल हो जाएगी। बातिल मज़ाहब और झूठी हदीस से फ़रोग पा जाएंगी, यानी मुसलमानों का तफरका, जहाद के ज़रिए मरने का खौफ और दुनिया की मोहब्बत जो है वो आम हो जाएगी। ये निशानी आम हो जाएंगी तो ईसाई बहुत से मुल्कों पर कब्ज़ा पा लेंगे। उसके अलावा सादात का कत्ल होगा,
پھر ایک طویل عرصے کے بعد عرب اور شام کے کسی ملک میں ابو سفیان کی اولاد سے ایک شخص پیدا ہوگا جو سید زادوں کو قتل کرے گا۔ اس کا حکم ملک شام میں چل رہا ہوگا۔ اس دوران شاہ روم عیسائیوں کے ایک فرقے سے جنگ اور دوسرے فرقے سے صلح کرے گا۔ لڑنے والا فرقہ قسطنطنیہ پر قبضہ کرے گا اور بادشاہ روم دارالخلافہ چھوڑ کر ملک شام میں آ جائے گا، اور عیسائیوں کے مذکورہ فرقہ دوم کی مدد سے اسلامی فوج ایک خون ریز جنگ کرے گی اور فریق مخالف پر فتح حاصل کرے گی۔ دشمن کی شکست کے بعد فرقہ موافق میں سے ایک شخص کہے گا کہ آج صلیب غالب ہوئی، اسی کی برکت سے فتح نظر آئی۔ یہ سن کر لشکر اسلامی کا ایک باہمیت نوجوان شخص اسے مارے گا اور پیٹے گا اور کہے گا نہیں، دین اسلام غالب آ گیا اور اسی کی برکت سے فتح نصیب ہوئی۔ ابو داؤد نے اس کو روایت کیا ہے۔ اور ایک اور نشانی یہ ہے کہ بادشاہ اسلام شہید ہو جائے گا، یعنی پھر مسلمان اور عیسائی دونوں اپنی اپنی قوم کو مدد کے لیے پکاریں گے، جس کی وجہ سے خانہ جنگی کا منظر برپا ہوگا، جس میں بادشاہ اسلام شہید ہو جائے گا، عیسائی ملک پر قابض ہو جائیں گے اور آپس میں دونوں عیسائی قوموں کی صلح ہو جائے گی۔ باقی ماندہ مسلمان مدینہ منورہ کا رخ کریں گے۔ عیسائیوں کی حکومت خیبر تک پھیل جائے گی۔ اس وقت تک مسلمان اس تجسس میں ہوں گے کہ حضرت امام مہدی علیہ السلام کو تلاش کرنا چاہیے تاکہ ان مصائب سے نجات مل جائے۔ تو آج سوچنے کی بات یہ ہے کہ کیا عیسائی یہودی گٹھ جوڑ نہیں ہو رہا؟ کیا آج امریکہ عرب کے تیل کے ذخائر پر قابض نہیں ہے؟ اس کے بعد امام مہدی علیہ السلام کی تلاش ہوگی۔ امام مہدی علیہ السلام اس وقت مدینہ منورہ میں تشریف فرما ہوں گے، اس خوف سے کہ مسلمان مجھ ناتواں کو اس عظیم الشان کام کے لیے چن لیں گے، اس لیے مکہ چلے جائیں گے۔ ابو داؤد نے اس کو روایت کیا ہے۔ اس زمانے کے اولیاء کرام اور ابدال حضرت امام مہدی علیہ السلام کی تلاش میں ہوں گے کہ انہیں اپنا امیر بنا کر عیسائیوں کا مقابلہ کریں اور اسلام کو غالب کر دیں۔ مہدی ہونے کے بعد لوگ جھوٹے دعوے دار ہو جائیں گے۔ ان حالات میں حضرت امام مہدی علیہ السلام رکن یمانی اور مقام ابراہیم کے درمیان والی جگہ تک طواف کرتے ہوئے پہنچیں گے کہ آدمیوں کی ایک جماعت آپ کو پہچان لے گی اور ان کے دل چاہیں یا نہ چاہیں وہ جماعت آپ کے ہاتھ پر بیعت کرے گی۔ اس واقعے کی ایک نشانی یہ ہے کہ اس سے قبل گزشتہ رمضان المبارک میں چاند سورج دونوں کو گرہن لگ چکا ہوگا اور بیعت کے متعلق آسمان سے یہ ندا آئے گی کہ یہ خدا کا خلیفہ مہدی ہے، اس کا حکم سنو اور مانو۔ اس آواز کو اس جگہ کے تمام خاص و عام سن لیں گے۔ اسی طرح سے یہ قیامت کی چھوٹی نشانیاں ہیں۔ اللہ تعالی ہمیں اگلے سفر کی تیاری کے لیے صراط مستقیم پر چلنے کی توفیق عطا فرمائے اور ہم سے ایسے اعمال کروا لے جو ہمارے اگلے سفر کے لیے زیادہ راہ ثابت ہوں، اور اللہ تعالی ہمیں اپنے نیک بندوں میں شامل فرما لے۔ سبحان ربک رب العزت عما یصفون وسلام علی المرسلین والحمد للہ رب العالمین۔